হাই দর্শক বন্ধুরা, আমি আবার এসে গেছি থার্ড আম্পায়ারে। আজকে আইপিএল নিয়ে প্রতিবেদন। কলকাতা নাইট রাইডার্স আমাদের ঘরের টিম, কলকাতার টিম। সেই কলকাতা নাইট রাইডার্স বৃহস্পতিবার মুখোমুখি হচ্ছে সানরাইজার্স হায়দ্রাবাদের বিপক্ষে। তো এই ম্যাচ নিয়ে কোন দলের স্ট্রেংথ কতটা, কোন দলের কী দুর্বলতা রয়েছে, কেমন প্রথম 11 হতে পারে, সব মিলিয়ে একটা বিস্তারিত এক্সপার্ট কমেন্ট দেবেন আমাদের ভারতের প্রাক্তন ক্রিকেটার অশোক মালহোত্রা। একবার শুনে নেব অশোক মালহোত্রা কি বলেছেন। कल एक और कांटे की टक्कर होने की संभावना। केकेआर वर्सेस एसआर, दोनों ही टीमें जो कि अपना पहला मैच हार चुकी। एक बार फिर कहीं ना कहीं करो या मरो स्थिति दोनों के लिए। जहाँ तक सनराइजर्स हैदराबाद का सवाल, उनके पास विस्फोटक बल्लेबाज जरूर, लेकिन गेंदबाज बहुत साधारण। उनके पास एक भी गेंदबाज ऐसा नहीं जो ज़्यादा प्रभाव छोड़ता। और फिर कप्तानी, कहीं ना कहीं कप्तानी भी आपको बेहतर करनी होगी। तो कहीं ना कहीं कप्तानी में भी थोड़ा सा चिंता का विषय है। मैं जानता हूँ कि ट्रेविस हेड हैं, क्लासन है, अभिषेक शर्मा है, ईशान किशन है, 4 लठैत है, 4 विस्फोटक बल्लेबाज हैं। रन बोर्ड पे ज़रूर लगा देंगे, क्या उन रनों को रोक पाएंगे, ये एक चिंता का विषय है। जहाँ तक केकेआर का सवाल, केकेआर के पास अच्छी खासे गेंदबाज हैं। वरुण चक्रवर्ती हैं, उनके पास सुनील नारायण हैं, वैभव अरोड़ा, अच्छे खासे गेंदबाज हैं। ऐसे गेंदबाज हैं जो दबाव डाल सकते हैं। और जहाँ तक बल्लेबाजी का सवाल, अजिंक्या ने बड़ी अच्छी बल्लेबाजी की, रघुवंशी ने अच्छी बल्लेबाजी की, तो उनके पास रिंकू सिंह ने भी थोड़ी सी 25-30 रन की पारी खेली। तो उनके दुकान में माल ज़रूर, लेकिन क्या वो अपनी जीत अर्जित कर पाएंगे, अपने घर से पहली जीत? क्योंकि आप ज़्यादा पिछड़ नहीं सकते। ये कहना है कि हम 4-5 मैच हारने के बाद फिर वापसी करेंगे, तो वो बड़ा कठिन हो जाता है। फिर वो कहते हैं ना, दिल्ली आपसे धीरे धीरे दूर होती चली जाती। तो निश्चित रूप से कहीं ना कहीं केकेआर को कोरबो लोड़बो जीत को करना ही होगा, क्योंकि केकेआर की फैन फॉलोइंग कमाल की है। कोलकाता वासी कह लो, बहुत लगाव है केकेआर के साथ। तो निश्चित रूप से केकेआर को उसको सौटी पर खरा उतरना होगा। इस युवा ब्रिगेड को इसको सौटी पर खरा उतरना होगा। फिर फिन एलन भी एक ऐसे खिलाड़ी हैं, साइफर्ट को भी मौका नहीं मिला। तो आपके पास अच्छे खासे बल्लेबाज हैं। और कहीं ना कहीं कल का मैच कांटे की टक्कर होने की संभावना, करो या मरो की स्थिति दोनों ही टीमों के लिए। अब ये देखना होगा कि ऊँट किस पर रोड बैठता है। नमस्कार। অশোক মালহোত্রার কাছ থেকে শুনলেন আপনারা, তিনি খুব সুন্দরভাবে ব্যাখ্যা করলেন কার দুর্বলতা, কার স্ট্রেংথ কীভাবে রয়েছে সব কিছু। কেকেআর প্রথম ম্যাচে ওয়াংখেড়েতে মুম্বাইয়ের কাছে হেরে গেছে, 220 রান করেও পরাজয় বরণ করেছিল। তো সেই হার থেকে শিক্ষা নিয়ে নিশ্চয়ই কেকেআর দল কালকে মাঠে নামবে এবং আমরা আশা করব কেকেআর দুরন্ত পারফরমেন্স করে ঘরের মাঠে প্রথম জয় তুলে নিতে পারবে। কারণ ঘরের মাঠে কেকেআর কিন্তু সবসময় শক্তিশালী। আর ইডেনের পিচ তো স্পোর্টিং পিচ, যদিও কেকেআরের হর্ষিত রানা, আকাশদীপ এদেরকে পাচ্ছে না, যার ফলে একটু বোলিং স্ট্রেংথ কমজোরি হলেও বরুণ চক্রবর্তী, সুনীল নারিনের মতো বোলাররা রয়েছে যারা ম্যাচ জেতাতে পারে। তো সানরাইজার্স হায়দ্রাবাদের বিরুদ্ধে নিশ্চিতভাবে বলা যায় যে কেকেআর তাদের সেরাটা দেবে এবং প্রথম ম্যাচে হাড্ডাহাড্ডি যে লড়াইয়ে তারা হার মেনেছিল মুম্বাইয়ের কাছে, কিন্তু দ্বিতীয় ম্যাচে তারা তার পুনরাবৃত্তি করবে না এবং সানরাইজার্স হায়দ্রাবাদকে কড়া টক্কর দিয়ে সেই ম্যাচ জিতে নেবে, এটাই বলা যেতে পারে এবং এই দিকেই আমরা তাকিয়ে থাকব। তো আজকের প্রতিবেদনটি এই পর্যন্ত। আপনারা যদি প্রতিবেদনটি ভালো লেগে থাকে তাহলে লাইক করবেন, চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করবেন আর পরবর্তী ভিডিওর নোটিফিকেশান পেতে বেল আইকনে ক্লিক করবেন। নমস্কার।